भैया मत बताइए। तुमसे मत बोलिए। सुना ना कौन सौको नहीं से कौन आए कहाँ के फोन के लिए बेड़ा अरे भाऊजी तहार गाड़ मारे खातिर फोन कइले बा। इतना सनका तारू बहन तो जैसे कि नोरा के पेड़ ढेरे बतियावे खातिर लगइले बा और का करे खातिर लगइले बा बोला। हेलो। हेलो। हाँ हेलो, तानिया जी बोल रहे हैं? जी। हम विकास बोल रहे हैं, बबुआ विकास। तब बोला ए बबुआ विकास तनी बोला भाई तहार कौन काम लाग गई तान्या झा से हो। तोहरो सेटिंग वोटिंग बा का तान्या झा से है? हाँ बबुआ विकास बोल रहे हैं। तुम बोला भैया। ए मर्दो तार के भैया कहा तारी है, तू कहता रहा बबुआ विकास बोला तानी कैसन सेटिंग बतानी के हो। आपके बारे में हम क्या बोले हैं कि आप गाली दे रही हैं लाइव आके? अच्छा त ए भाई बबुआ विकास तोहरा के तान्या झगड़ियले बाड़ी। ए मर्दवा स्वामी जब गरिया देले बाड़ी तब काहे इतना टेंशन लेते बड़ा। तान्या झा के तेरे लाइव पूरा दुनिया करता हो। आपने विकास जी को क्या बोला है फोन करके हम रिकॉर्डिंग सुनाई क्या हम गइले बानी पक्का कर ले बा। ई कहा तारू ए भौजी कि तू गावा कुछ तहार केहू कुछ ना कह पाई, लेकिन हम कहत नहीं जहिया कोनो बढ़िया आदमी भेटा जाई तहिया बढ़िया से तहार गाना मरा जाई बुझाइल ना तो गरियाई ओरियाई वन्ने वन्ने फोन काके ई छोड़ दा। भैया मत तुमसे मत बोलिए। सुना ना कौन सौको नहीं से कौन आए कहाँ के फोन के लिए बेड़ा अरे भाऊजी तहार गाड़ मारे खातिर फोन कइले बा। इतना सनका तारू बहन तो जैसे कि नोरा के पेड़ ढेरे बतियावे खातिर लगइले बा और का करे खातिर लगइले बा बोला। फोन कइले बानी यही खातिर हाँ। का तहार हम नाम ले ले बानी। हमूर और नाम लेवल नहीं चाह ए भाऊजी चाहे तू ला नाम चाहे ना ला, लेकिन तोहार लेवे के ना हमनी के सब तैयार बानी। जब तोहरा देवे के होई तब बताइहा। तो हमहू तारक ना छोड़म। हाँ हाँ तूफान भैया तूहो ना छोड़िया, तूहो ले लिया ठीक बा, लेकिन तहार झाट खानी दे ये बा माने तू कितना ले बा 5 मिनट में खत्म हो जाइबा ठीक बा। तो हम तो कहा कि रहे दा ना तो सुखा के और लकड़ी हो जाइबा हमनिए के मारे दा ठीक।